कोन रायपुरिया राजा मिल गे एला भाई, जो चड्डा पहिन के एला मया के करार करे बर बुलात हे भाई? चड्डी कि चड्डा मोला समझ में नहीं आत हे। जाओ भाई, जल्दी एकर साथ मया के करार करो, वरना एती मोर सुर अउ ताल दोनों बिगड़ जही, बता देत हूँ। Hello, welcome back to my YouTube channel Rajesh Chandra. सभी मिली मन नंबर नमस्कार। अब आगे सबला बुआ पैर छुई, फूफा छुई मुई। थंबनेल में देख के तुमन ला पता चल गई कि आज हमन काकर काकर बारे में बात करने वाला है, लेकिन ओकर ले पहले तुमन ला मैं एक पोस्ट दिखाना चाहत हूँ। ये मन के रील तुमन के कहीं ना कहीं फीड में आच होही, कहीं ना कहीं देखे होही, सारी भांटो वाला जोड़ी ये कहीं ना कहीं देखे होही, और नहीं देखे होही तब अब जानदारी है। ये मन सारी भांटो वाला रील बनाथे। ये मन ला जब मैं पहली बार रोस्ट कर रहे तो ओमा अलीजा हा आके कमेंट कर रहिसे, जो लड़की है ते हा, कि हमन भाई बहनी अन करके, मतलब मैं आकाश सिर्फ भैया के नजर से देखथों करके। दुनिया कब ले अतना आगे बढ़ गे भाई, मोला ये समझ में नहीं आथे, जो भैया ला सैया के कैटेगरी में रखे लग गे। अगर कोई भी कतनो दूर के रिश्तेदार ही क्यों न रहे, अगर कोई ला भी तुमन भैया मान लिया या फिर बहनी मान लिया, तो ओकर साथ का तुमन ऐसे शादी वाला पोस्ट कर सकत हा? कर सकत हा? तुच मन बतावा। और अगर कर सकत हा, तो तुमन ले बड़े निशर्मी निशर्मा कोई नहीं है। अतना फ्रेंडली, वो भी एक भाई बहनी मन। एमन शायद कसम वसम खा ले होही, मतलब प्यार वगैरह में दुनों धोखा खाए होही कह देवा। त एमन कसम वसम खा ले होही कि हमन कोई तीसरा व्यक्ति ल नहीं आन देन हमन के बीच में, जो भी फील लेना है हमन एक दूसरे से ले लेबो। खैर जो भी है, जैसे ही भाई दोनों कोई ला कुछ नहीं लगत है, तो हमन ला का है, नहीं का करना है, हमन ला काम के रोस्ट करना, हमन तो करबेच करबो कह देवा। खैर वीडियो में चला आगे बढ़थन और करथन मिल के ही बकबक। आइए देखते हैं, बैठ के मजा आएगा। मैं छत्तीसगढ़ के टूरी हरव, my self Manisha दादा, मारथों कम, घसीटथों ज्यादा, क्या बोलती पब्लिक। वाह, क्या डायलॉग सुना दिया। चुम्मेश्वरी। ये उनके डायलॉग वगैरह ला कोन लिखथे भाई? लगथे बाहर वाहर ले आदमी वगैरह आथे, उनके डायलॉग वगैरह लिखे बर। ये रील हमर छत्तीसगढ़ के बाहर नहीं जाना चाहिए। ना, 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 बिल्कुल भी ना। मैं ये बिल्कुल भी नहीं चाहूँ कि हमर छत्तीसगढ़ के टूरी ला कोई छपरी बोले। हाँ, वो बात अलग है, मैं बोल देत हों ते हा। मारथव कम, घसीटथव ज्यादा। दादा रे, तोर घसीटत ले होतो तो खुद उठ के मार दिही वो। हाँ, लेकिन भाई, शरीर बढ़िया है, तगड़ा वगड़ा है, मैं ज्यादा कुछ बोल रहा, तो मैं उठा के पटक दी भाई, नहीं बोलो ज्यादा। पड़ोसी पड़ोसी म झगड़ा हे, अउ हमर छत्तीसगढ़ के टूरी मन तगड़ा हे। ये तो रील बनाए बर ड्रेस तो पहिने हे कि सही म त स्कूल में पढ़त हस अभी। बाप रे, अगर स्कूल में पढ़त होबे तब बहुत जल्दी तोर हार्मोन ह चेंज हो गए हे नोनी। चल, हाई स्कूल के ड्रेस ला पहिनथे तब भी मोला समझ में आ जातिस कि 11वीं 12वीं पढ़त हे रे, सूट भी करतिस तोर में। लेकिन ये जो प्राइमरी स्कूल के ड्रेस ला तैं पहिन के रील बनात हस, मत कर नोनी, सही में छपरी लगत हस। तोर बहनी त इंतजार करत होही घर में कि कब मोर दीदी ह मोर ड्रेस ला लेके आही त मैं स्कूल जाहां करके। नहीं, तैं पढ़त नहीं हस त नहीं हस, ओला तो पढ़न दे बिचारी ला। बात तो सही है। दौड़ना तो पड़ता है। थोड़ा बायो चेक करथन एकर मनीषा साहू ऑफिशियल के। मनीषा साहू ऑफिशियल, जय जोहार, जय छत्तीसगढ़, DM paid promotion collab, my Hindi Insta ID, Hindi Insta ID, बाप रे। मनीषा साहू क्वीन, क्वीन की स्पेलिंग ला तो देख ले। पापा की शेरनी, 15,600 फॉलोअर, बाप रे, साला मोर मेन आईडी में तक फॉलोअर नहीं होते, 5,000, 6,000 से ऊपर जा नहीं रहे। तो हम लोग बना बना के मर गए रील। अउ ए मन पापा की शेरनी बोलते, पापा की परी बोलते, क्या बोलती पब्लिक करके भाई। ये का थे, हम रील देख लेथन का बनात हे। खुद से बेहतर बनना है, क्योंकि लोगों से बेहतर तो मैं पहले से ही हूँ। पापा की शेरनी बोलती इंडिया में, हाँ। छत्तीसगढ़ में क्या बोलती पब्लिक और इंडिया में पापा की शेरनी बोलती इंडिया में, मतलब हो तो जानवर ही ना। छत्तीसगढ़ में डायलॉग मारथे, क्या बोलती पब्लिक, पब्लिक कुछ नहीं बोला, छपरी बोलती छपरी। डब्बा म डब्बा, डब्बा म भूत, डब्बा म डब्बा, डब्बा म भूत। अब हमर छत्तीसगढ़ के तरफ से बधाई हो, हैप्पी न्यू ईयर के बहुत बहुत। क्या बोल डायलॉग भाई, कौन सा आर्टिस्ट ए मन के डायलॉग ला लिखत हे भाई? मैं बतात हूँ, मैं असना डायलॉग मार के एक आध वीडियो बनात हन, त मोर संगी मन जियन खान नहीं दे भाई मोला। 1-1, 1.5-1.5 लाख ए मन फॉलोअर ले लेके बैठे हे, और प्रमोशन, प्रमोशन का चीज के करथे बताओ? देखत रहा वीडियो, मत करा पॉज अउ पॉज, पॉज होथे वो छठी फेल। पहुंचा सीधा आरएम गेस्ट हाउस। तोर पल्लू संभाल गोरिया। ओयो रूम के प्रचार प्रसार करत हे। मोला ये समझ में नहीं आय, लड़का मन देखे कभू प्रचार प्रसार ओयो रूम के करत का? बहुत कम देखे होइहा, ज्यादातर नहीं देखे होइहा, लेकिन लड़की मन, ये जो हमर छत्तीसगढ़ के इन्फ्लुएंसर हे मन, ज्यादातर ओयो रूम के प्रचार प्रसार करत दिख जाही तुमन ला। काबर ऐसे, काबर? काबर कि जानत हे जो होटल मैनेजमेंट वाला हे तेहा, काबर कि लड़का मन भाई ज्यादा चार्ज करही, 1000-500 में नहीं माने। वो जो अपन गर्लफ्रेंड ले जाके वहाँ सर्विस लिही ते अलग अउ पैसा कौड़ी लिही तेहा अलग। लड़का मन ला एडवर्टाइजमेंट करवाए में ज्यादा नुकसान हो जाथे, तेकर ले अच्छा लड़की मन ला दिए जाए भैया, सस्ता में निपट जाथे ना मन। अगला कैंडिडेट हे हमर सीजी बंदी उर्फ चांदनी गोस्वामी। एकर वीडियो ल देखे के पहले तुमन ला मैं सलाह देना चाहत हंव, अगर तुमन के आसपास तुमन के सिवाय कोई अउ आदमी होही तो चुपचाप जावा तुमन शांत माहौल में अउ बैठा अउ दिल थाम के एकर वीडियो ला देखा। तोरे वो दनादन हे, वो दनादन हे। एक झिन कमेंट करे हे, तोर तो सबे दनादन हे। नहीं, का कहना चाहत हस तैं? सामने मत चल देबे, लड़की मन के ऊपर से भरोसा उठ जाही तोला। लिख के राखे सीजी बंदी, लेकिन कोई बंदा से कम नो हे हा। झने ते डराबे हो धीरे धीरे। डरे लगे गा, धरे के घुसाबे रे। डरे लगे गा। एक झिन कमेंट करे हे, बनेच डरवात हस वो। त डरवाही नहीं बे, बंदी हे त साले नहीं तो। लेकिन मोला तभो भी डाउट हे भाई, ये मत डार देथो ओकर चूड़ी भाई, चूड़ी के बात करत हों, गाना में चूड़ी के बात होहे ना। एक झिन कमेंट करे हे, केला, केला में बैठे हो। उठो तो मोर कनिहा पीरा। कोन आ भाई, बिचारी के ऊपर तरस नहीं आत हे तुमन ला? नहीं देखा, नाजुक कली हे, नहीं थोड़ा भाई देख ताक के करा ना भाई, नहीं उठे बर कहाथे, थोड़ा उठ जा भाई, उतना पिरात दर्द साले हो। गरीब की मजबूरी नहीं समझते ये लोग। एक झिन कमेंट करे हे, माँ टांग के मार भांचा। ए साले हो तुमन ना, नहीं टांग के मारे तभो नहीं पिराही का? साले। ऊपर में लेके आप कहा होला, नहीं पिरा ऊपर में। लड़का मन के गलत सोच हे सॉन्ग मा, हमन गलत कहाँ सोचत हन भाई? जसना हो सोचवात हे, हमन सोचत हन। कैसे भांचा? सेम टू सेम ओकर जैसे नहीं दिखत हे। रानी चौहान, नॉटी गर्ल, देखा सर्च करे नॉटी गर्ल करके, सेम टू सेम भांचा, दोनों के गिया बदवा देबो, उहू छपरी, यहू छपरी। तीसरा जो हमर कैंडिडेट के नाम हे, ओकर नाम हे नेहा भास्कर। नेहा भास्कर के रील ल तुमन ल देख के ऐसे लगही कि जतना भी रील बाज टूरी जेमन रील बनाथे, ओमन में सबसे ज्यादा शरीफ ई हरे। लेकिन बिलासपुर के हर गली मोहल्ला में तुमन जाके पूछ ला एकर बारे में, शरीफ ना जी ना, शराफत के मिसाल मिली, शराफत के मिसाल। का बनी बदला मैं, तैं वही हस का। गलत, तैं सही हस का। तैं गलत? कोन बोल दिस पगली तैं गलत हस करके? तैं गलत? गलत हे त तोर आसपास नहीं भटकत होही पगली। एकर आए दिन ब्रेकअप चलत रथे। एकर बॉयफ्रेंड के नाम हे रिंकेश। रिंकेश ला एहा कई बार धोखा दे चुके हे। अब रिंकेश अभी एला धोखा देत होही, तेला मैं नहीं जानव, लेकिन एकर सबूत अउ गवाह मोर पास हवय। अब वो पूछा कैसे? मैं खुद हवा भाई। साल में एकर छह-सात बार ब्रेकअप होही अउ वो छह-सात बार में छह-सात बॉयफ्रेंड। एह कोई भी रेंडम लड़का जे मन ला एह पसंद करही, ओमन ला एह मैसेज करही अउ एला पहला दिन में ओमन से प्यार भी हो जाथे। This is business. ये सब ला एक ही डायलॉग चिपकाही कि मैं समझथों यार, काकरो दिल टूटे के मतलब दर्द का होथे, मोर साथ वो चीज ह होथे, तब मैं समझत हों, लेकिन मैं वैसी लड़की नो हंव यार, मैं काकरो तकलीफ ला समझथों, मैं धोखा नहीं दों कोई ला, धोखा नहीं दों तोला। अउ हमन लड़का मन का हे भाई, हमन ला प्यार व्यार से मतलब नहीं हे। लड़की जब सामने से मिलथे ना, मिलथे ना सामने से, हमन समझत हन कि कोई भी लड़की ला पहला दिन में प्यार नहीं होवय, लेकिन तब भी हमन हाँ रे टूरी प्यार करत हे करके प्यार में गिर जाथन। ओकर बाद एह मिलही जुलही, ओकर साथ घूमही फिरही, ओकर बाद तीसरा दिन तैं कोन अस कि मैं कोन हों, होगे खतम प्यार मोहब्बत। तोर माँ ह मोला प्यार करना सिखाए हे, धोखा देना नहीं। एकरे लेके तो धोखा खाए हूँ, धोखा दे नहीं। ओहो रे डायलॉग, रुला दिया आपने तो। अभी चैटिंग रिवील कर दूं का? कर दूं रिवील? आपका नंबर मिल सकता है क्या बेबी? मिल सकता है क्या नंबर आपका? मैं कहत कहा तुमन ला एकर मासूम चेहरा और डायलॉग के ऊपर बिल्कुल मत जाहा, मत जाहा बिल्कुल भी। अगर तुमन ला कहूँ भी लड़का मन ला एकर मैसेज आत हे रैंडमली पहली से, त तुमन एकर मैसेज के रिप्लाई मत करिहा, ब्लॉक मारिहा सीधा, अउ तुमन अपन काम धंधा में ध्यान दहा, फिसल मत जाहा, नहीं तो तुमन ला फिसला दिही। एकर माँ ह एला प्यार करे बर सिखाय होही, सिखाय होही एला प्यार करे बर। मैं मानत हँव, मैं कोई भी काकरो माँ ला दोषी नहीं देना चाहत हूँ, बिगड़े तो ए ह खुद हे, लेकिन एकर का हे असली चेहरा सबके सामने लाना जरूरी भी हे। का हे हर लड़का एक जैसे नहीं रहे, हर लड़की एक जैसी नहीं रहे। कोई भी एकर मासूम चेहरा हर कि एकर ब्रेकअप होहे, मतलब प्यार में रोना धोना चलथे ना भाई, तिहार एकर ब्रेकअप होहे, एकर मासूमियत चेहरा, एकर गोठ बात में देख के कहूँ भी लड़का ला एकर से प्यार हो जाही। देखा, मैं ज्यादा गहराई तक नहीं जात हँव, लेकिन गहराई अगर सुनिहा, गहराई में मैं चल रहा, तो गहराई अउ बहुत ही ज्यादा डार्क हवय, लेकिन जाना नहीं चाहत हूँ वहां तक। औरत वो हजार बार दीवाना कर दे। उल्टा, उल्टा हे एकर केस में, बिल्कुल भी उल्टा। वो हजार मर्द जो मन एकर दीवाना नहीं बनना चाहे, ओ मन ला एह दीवाना बनाए के कोशिश करथे, और वो लड़का जो ह एकर दीवाना हे, ओकर एह दीवानी बनना पसंद नहीं करे। कभी फुर्सत मिली तोला, त जोला मैं तोला नहीं दे पाए। मोहब्बत ऐसे होथे नोनी, एक से होथे मोहब्बत, लेकिन तोर मोहब्बत ह सब में बंटाथे, तो मोहब्बत के का करही बेचारा हा? तो अब मोहब्बत के नाम ही काबर देत हँव मैं हा? मोहब्बत भी सोचत होही, मोला काबर बदनाम करत हस भाई, मुझे क्यों तोड़ा? अब शादीशुदा होए के बाद भी पति मनी कमी तो चरित्र में हे ना। और शादी होए के पहली तोर दिलचस्पी जो हजार मर्द में हे, ओकर का मोहतरमा? ए जो जतना झिन भी ला मैं रोस्ट करत हँव वीडियो में, मिस खुशी ला छोड़ देवा एमा, काबर कि एला अगर, मतलब एला बहुत बार रोस्ट कर चुके हँव, एला मैं रोस्ट करिहाँ तो फिर वीडियो ज्यादा लंबा हो जाही, तेकर वो मैं हा, मतलब ए मतलब एला रोस्ट नहीं करत हँव मिस खुशी ला। अउ का हे, मतलब जतना झिन भी ला मैं रोस्ट करे हँव, एमन सब मोर मेन आईडी ला ब्लॉक कर करके रखे, काबर कि आगे चल के मोला एमन रोस्ट मत करे करके। लेकिन ईच मन बर, खास करके ईच मन बर मैं हा आने मोबाइल ले हँव, आने मोबाइल में आईडी खोले हँव एमन के लिए, महूँ कम होशियार नो हँव। आशा करत हँव तुमन ला मोर वीडियो ह पसंद आइस होही। अउ खास करके मैं तुमन ला सलाह देना चाहत हँव, ये जो मोह माया हे ओकर से दूर रहा, रील देखा, एंजॉयमेंट करा, बहुत अच्छे के बात हे। लेकिन ये सलाह भी देना चाहत हँव मैं हा कि जो मतलब तुमन के लायक हवय, मतलब जे मन ला तुमन फॉलो कर सकत हव, हाँ, एमन से मोला कुछ ज्ञान मिलत हे, ओही मन ला फॉलो करो, यही मैं तुमन ला ज्ञान देना चाहत हँव। वीडियो पसंद होइस तो लाइक करो, नहीं पसंद होइस तभो लाइक करो, काबर डिसलाइक के बटन अनइंस्टॉल तक छुट्टी में चल देहूँ। इंस्टाग्राम के लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स में लगा के रखे हँव, या तो फिर राजेश चंद्रा 133 सर्च कर ले इंस्टाग्राम में जाके, मोला फॉलो कर सकत हव। मैं भी कंटिन्यू मैं रील वगैरह डालत रहत हँव। जय जोहार, जय छत्तीसगढ़।